करिया अहिली शहर से लईहाना अरे जियो जियो गा दे लेकिन परसंगवा होके दी 5 मिनट ई डुएट सॉन्ग बा और साथ में हमार भाई गाइले ई लेडीज के रोल में छोटका भाई बा गई हन हम हो एक साथ में गा दे ब्याजी बोलो ए बबुआ ब्याजी का तो कहनी है ब्रह्मादिनी नाम ना रहे ओकर नाम दोसर रहे का करबो जतना तहार ज्ञान बा ओतने तू बोलबो लेकिन ढेर बोले के नहीं थे काहे कि तनके पिन मारला से उठर जाइए अब ऐसा न पिन मार दी कि उठ के अब गरियाबे लगी तो इहो ठीक ना होला बबुआ हो बस परवा ब्रह्मादिनी वन में जाके तपस्या करे लगनी ब्रह्मा जी से गोहरावे लगनी ए बबुआ होता का अरे बनमा में तप कोइले भारी हो छोरी महल अटारी आप प्रसंग वही के है तो हम जहाँ से छोड़ले रही व्यास के मतलब बोला कि कोई से आगे बढ़ा दे अरे बबुआ अरे बनमा में तप कोइले भारी हो छोरी महल अटारी बनमा में तप कोइले भारी हो छोरी महल अटारी कोहेले की पवन दुख भारी हो छोरी महल अटारी कोहेले की पवन दुख भारी हो छोरी महल अटारी ए बबुआ ब्रह्मा जी कहे लगनी ए बबुआ दोनों प्राणी घनघोर जंगल में काहे के तपस्या करता रहो खूब निमन राजा घर से लागता रहो तब तू ई वन में घोर तपस्या करता रहो काहे ई मतलब का हो ए बबुआ होता क्या अरे मनमा में बाटे जवन मानो बरदानमा ब्रह्मा जी कहता नहीं अरे मनमा में बाटे जवन मानो अरे जवन कारण कोई नया के सही करो दुख नया भाई छोरी महल अटारी प्रभाजी से कहे लगनी प्रभास बसु से कहे लगनी बेटा चला वरदान मांगो काहे खातिर घनघोर जंगल में तपस्या कर रहल बारो ए बबुआ जानी के बसु प्रभाजी कहे लगनी का अतना बोल देबो अतना बोल देबो तो मैं धोती क्लियर हो जाए ए बबुआ बात बसु बाबा जी कहे लगनी ब्रह्मा जी से अरे बबुआ करन मा
सुना सान लागे ला भवन माए कललन माटी सान लागे ला भवन माए कललन माटी ए बंगा ओके बाबा जी कहला भैया और धन सोना मासे भरल भजन माए कललन माटी कतना सुंदर यहाँ के समाज कतना नीक यहाँ के व्यवस्था कतना सुंदर यहाँ के समाज व्यवस्था बा कतना शांति से बैठ के आ सुनतानी कतना सुंदर सुंदर गीत सुनतानी आई कोई बात सुनतानी लेकिन यही जे बात तो बात गइल अलग जइबो तो व्यवस्था टाइट कर दे ए बाबूला अरे हम धन सोना से भरल भजन माए कललन माटी सब कुछ तुच्छ लागे दीरन माए कललन माटी सब कुछ लागे दीरन माए कललन माटी कहे के कही मिले शरण माए कललन माटी मिले शरण माए कललन माटी कललन माटी सुन सान लागे ला भवन माए ब्रह्मा जी कहने कैसन बात बा चौथा पुण्यरा गई एगो संतान नहीं थे उनकर भाग रेखा निकाल के देखनी आ वरदान दे देनी कहने की जा समय पुरला पर एगो संतान तहरा ऐसन होई कि विश्व में नाम करी विश्व में ओकर नाम होई ए बबुआ ब्रह्मा वसुप्रवादी ब्रह्मादनी घर के रटतनी 1 महीना 2 महीना 3 महीना 4 महीना 5 महीना 6 महीना 7 महीना 22 महीना में पूरा 9 महीना ठीक पूरा ढेर बोलता है मार लग जाए ठीक हो जाए तो मंडली ऐसा होके के चाहिए ऐसा न कि गार्जियन बड़े घर में बेटा निकल के दोसर के कालर पकड़ ले ठीक नहीं अनुशासन में रखे के चाहिए हाँ तो ध्यान दे बबुआ ठीक 9 महीना पूरन भई का अरे 9 महीना में एगो संतान ऐसा भई अब जानी के पत्थर पर डूबी उपज गई राजा खुश में अपन घर दुआर के एकदम डेंटिंग पेंटिंग पोछ पाछ करे लगनी ए बबुआ खूब खुशहाली मनावे लगनी अरे 9 महीना में पर अरे एक दिन बाहर के हाँ दरबार के राजा सजबले घर बाहर के
जगमग चमकेला राजा के भवनमा दो दिन के जन्मेला राजा के भवनमा जगमग चमकेला राजा के भवनमा दो दिन के जन्मेला राजा के भवनमा घर बाहर घर के मलकिनी कहो ब्रह्मादिनी मालिक अब लुटावे के समय बाद चुप बनी राजा लुटावे ले अनधन सोनामा रानी लुटावे ले हाथ के गहना राजा लुटावे ले अनधन सोनामा रानी लुटावे ले हाथ के गहना देखो तना खुशी के बात बा आई 10 टकिया पर काम मत चलाएंगे हां बाजे लगे दुआ बजाई नगर के हां दरबार के तो राजा को जबले घर बाहर के दरबार के जमाई रहे ठेकेदार साहेब बेंगलोर के बाप रे बाप ठेकेदार साहेब को एक पुरस्कार आई ठेकेदार साहब के घर का नाम पता नहीं अब विकास भैया तो उधर अटक गई लेकिन उनका तरफ से अच्छा वो अकाउंट पड़ा जाई विकास भैया की ओर से 1000 रुपया पुरस्कार भी आई तनी लोग लिख ले बड़ा अफसोस बा कि विकास भैया रह गए बहल धनेश्वर राय वार्ड नंबर 11 तो चलिए धनेश्वर राय जी की ओर से 100 रुपये पुरस्कार आई प्रणाम नमस्कार बाप रे रख तू ही रख बबुआ के जन्म भई अब यही जैसे पर्सन वहाँ के स्टार्ट करी कतना इज्जत से बोलो तनी वहाँ के बोले देला बड़ आदर से अब एकरा से सुनी है ई बात है ये लयदारी बनी है हां तो एगो लयदारी गा दे 1 मिनट